यहाँ बागन काबर चढ़ाए जाथे? काला के? बागन, बागन, जो रस्सी चढ़ाए जाथे, ओकर का हे? मतलब ये बता देत हूँ। हाँ। जोन ला जानकारी नहीं है। हाँ। यहाँ जैसे हमन ओला गेरवा कथन, ओड़िया मन दुआ कथन, हाँ। और ते बागन कथस, हाँ। समझ, अलग-अलग नाम है। हाँ, हाँ। तो उनमें के सब कोई आदमी नहीं चढ़ाए, जो नहीं जाने भूल से चढ़ा दी तो अलग वाली बात है। अरे संगवारी हो, बकरा काटे के जगह ये आप मन देख सकत। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे हो आप मन? उम्मीद करता हूँ कि आप सब झन मस्त हो। आप मन के स्वागत है संगवारी हो फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। अउ आज मैं आप मन ला ले चलत हूँ संगवारी हो छत्तीसगढ़ के एक ऐसे रहस्यमय मंदिर, जिहाँ संगवारी हो बागन चढ़ाए जाथे माता रानी में रस्सी, जेमे हमन ह गाय ल बांधथन, यानी कि माता रानी में रस्सी चढ़ाए जाथे। अउ ये जगह संगवारी हो आप मन ला देखे बर मिलही महासमुंद जिला के पिथौरा के भतकुंडा में। इहाँ के संगवारी हो पंडित जी से भी बात करबो कि माता रानी में बागन यानी कि रस्सी काबर चढ़ाए जाथे तेला। अउ ये मंदिर ह संगवारी हो वन दुर्गा ला समर्पित मंदिर हरे। मैं ह संगवारी हो इहाँ जात हो अपन राजिम शहर ले, त मोला पड़ही लगभग 124 किलोमीटर। त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो संगवारी हो। अब मैं आप मन ला ले चलत हूँ वन दुर्गा मंदिर। तो अभी मैं पहुँच चुके हूँ संगवारी हो अपन राजिम से महासमुंद, जेमे अभी हमन ला जाए बर पड़ही पिथौरा। जस्ट ओवर ब्रिज से जाना है, त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। अउ पिथौरा पहुँचे से पहली संगवारी हो टोल नाका आ चुके हैं। अउ अभी संगवारी हो जस्ट पिथौरा से निकल चुके हो। अब यहाँ ले संगवारी हो 35 किलोमीटर अउ बचे मंदिर हा। वे साइड संगवारी हो कई जबरदस्त नजारा देखे बर मिला, बड़े बड़े डोंगरी। हमन ला संगवारी हो अभी बसना से पहली मुड़ना है सांकरा में, ये तो आप मन देख सकत हो। जस्ट लिखा है सांकरा शहर। यहीं से संगवारी हो हमन ला लेफ्ट साइड जाए बर पड़ही। अब यहाँ सांकरा लगभग संगवारी हो 12 किलोमीटर बस अउ बचे हे वन दुर्गा मंदिर। वैसे संगवारी हो घना जंगल देखे बर मिलत हे। अउ अभी संगवारी हो फाइनली मैं यहाँ पहुँच चुके हूँ भतकुंडा गांव। ये आप मन देख सकत हो भतकुंडा। अब यहीं से संगवारी हो हमन ला वन दुर्गा मंदिर जाए बर पड़ही। बाकी ये आप मन देख सकत हो, ये नारियल वगैरह के दुकान लगे हे। अब ये हरे संगवारी हो मेन गेट यहाँ जाए के। अभी संगवारी हो फाइनली मैं पहुँच चुके हूँ माँ वन दुर्गा मंदिर। और जस्ट पार्किंग करे हन बाइक ला भी। और लिखा है जय माँ वन दुर्गा सिद्ध शक्ति पीठ समिति भतकुंडा। मंदिर में जाए से पहली संगवारी हो यहाँ आप मन ला देखे बर मिलही भव्य बजरंग बली, आप मन देख सकत हो। प्रसाद वगैरह लेथन। हमन संगवारी हो अभी नारियल प्रसाद लेथन। यहाँ संगवारी हो बागन भी चढ़ाए जाथे, जैसे कि आप मन ला बताए हो, ये दे बागन भी बेचात हे। अउ एला काबर चढ़ाए जाथे दीदी? नहीं बता ना। कैसे मतलब? मतलब कोई मन्नत मांगे रही तभे चढ़ाही। हाँ, यही बस ला। अउ कतना रुपया ओकर रेट? 20 रुपया। मतलब हमन नहीं चढ़ा सकन, जेन मन्नत मांगी वही चढ़ा सकथे। हाँ। आप मन कुछ जानत हो? पता चले कि यहाँ आबे और कुछ मन्नत मांगबे, नारियल वगैरह चढ़ाबे, हाँ। तो मन्नत पूरा हो जाथे करके ओकरे नाम से मैं आए हूँ। हाँ, हाँ। ये यहाँ नारियल के साथ साथ बागन काबर चढ़ाए जाथे? मनोकामना पूर्ण करे बर। मनोकामना पूर्ण करे बर। हाँ। जे हमन कुछ चढ़ाना चाहत हन, ते चढ़ा सकथन। हाँ, जो भी मन्नत मांगना चाहे ले। हाँ। हाँ। मन्नत पूरा होले, जैसे गेरवा चढ़ा लेना। हाँ। मन्नत पूरा होले, बोकरा दे बरे। हाँ। हाँ। मतलब यहाँ बलि भी दिए जाथे। हाँ। हाँ। अउ कब रथे यहाँ भीड़ भड़ाका? ज्यादा करके शनिवार और मंगलवार के। शनि मंगल। हाँ। अउ नवरात्रि में? नवरात्रि में तो पूरा भीड़े। हाँ। हाँ। जोत भी जला सकथस। हाँ। हाँ। 9 दिन, 7 दिन, 21 दिन। हाँ। बहुत मान्यता है ये साइड मंदिर के, हाँ। माता के। हाँ। हाँ। वो दुर्ग, भिलाई, राजनांदगांव, बहुत दूर से आथे। हाँ। एती चंद्रपुर साइड के मन भी बहुत आथे। हाँ। ये संगवारी हो माँ वन दुर्गा मंदिर, जिहाँ बागन चढ़ाए जाथे मन्नत में। अब यहाँ संगवारी हो नवरात्रि के समय जोत भी जलाए जाथे, जैसे कि आप मन देख सकत हो ज्योति कक्ष भी बने हे। अउ अब मैं आप मन ला ले चलथों संगवारी हो मंदिर के जस्ट अंदर, अउ माता रानी के दर्शन करवाथों आप मन ला। वही हरे संगवारी हो वन दुर्गा, ये आप मन दर्शन कर लो। माता रानी में पूरा बागन चढ़ाए गे हे। वही हरे संगवारी हो यहाँ के मेन माता वन दुर्गा। अउ जैसे कि आप मन देख सकत हो, ये तो बागन चढ़े हे माता रानी में। ये सब भक्त मन ह मन्नत के नारियल बांधे हे। अउ यहाँ संगवारी हो, भक्त मन के मनोकामना पूर्ण होए के बाद बकरा के बलि भी दिए जाथे। अउ जैसे कि आप मन देख सकत हो, ये दे नारियल बांधे हे सब लोगन मन ह मन्नत के। अउ ये जगह लिखा है बकरा काटने के जगह, ये आप मन देख सकत हो। ये जगह संगवारी हो बकरा के बलि दिए जाथे। अउ अभी संगवारी हो जस्ट माता रानी के दर्शन कर चुके हूँ मैं हा। वो पंडित जी से बात करथन यहाँ के। बाबा, यहाँ सब जगह नारियल वगैरह चढ़ाए जाथे माता रानी में, तो यहाँ बागन काबर चढ़ाए जाथे? काला के? बागन, बागन जो रस्सी चढ़ाए जाथे, ओकर का है? मतलब बता देत हूँ। हाँ। जोन ला जानकारी नहीं है। हाँ। यहाँ जैसे हमन ओला गेरवा कथन, ओड़िया मन दुआ कथन, हाँ। और ते बागन कथस, हाँ। समझ, अलग-अलग नाम है। हाँ, हाँ। तो ओमे के ये मतलब है कि जोन चीज बर ते वहाँ आके ओला चढ़ाए, हाँ, बागन ला, हाँ, हाँ। ओहर पूरा होले आके बकरा देना है। हाँ। नहीं समझे त? हाँ। सब कोई आदमी नहीं चढ़ाए, जो नहीं जाने भूल से चढ़ा दी तो अलग वाली बात है। हाँ। बाकी ते जाने हस तो सिर्फ बकरा, मतलब कि तोर काम पूरा हो गए, हाँ। तो आके तोला बकरा देना है। हाँ। और पूरा नहीं हो तो देना नहीं है। हाँ। ओकर पाके, हाँ। ओला चढ़ाथे गेरवा ला। हाँ, हाँ। समझे आप बात? हाँ, ठीक है, ठीक है। वैसे, और ते झन सोचबे कि मैं गेरवा चढ़ाए, मोह भी चढ़ा दे, कोई से फूल जैसे न होए। हाँ। वो काम वही है कि, हाँ। मतलब काम हर पूरा होइस, हाँ, तो तोला जैसे बोले हस कि गेरवा चढ़ाए, मतलब बकरा देना है, हाँ। तो बकरा लान के माँ करा देना है। हाँ। आज नहीं कल, कल नहीं परसों, जब भी तोर इच्छा लगे, हाँ। ते दिन आके देना है। हाँ। अउ यहाँ स्पेशल भीड़ भड़ाका कब रथे? ये भीड़ भड़ाका देखो, तुमला बता दो, शनिवार मंगल के रहथे। हाँ। और विशेष करके दसरहा महीना में और चैत महीना में बहुत, हाँ। भीड़ चलथे, हाँ। विशेष भीड़। और शनिवार मंगलवार कैसे चलथे, मतलब कि ऐसे नहीं कि करीब कम से कम 20-25 ठो बकरा कम में कटही, तोला बता दो, हर शनिवार मंगल के। हाँ। हर शनिवार मंगल के बात बता दो। हाँ। और दसरहा महीने में तो पूरा लाइन लग जाथे। हाँ। पूरा जोन नहीं है का, कहीं जगह नहीं रहे। हाँ। आप मन आके देखियो। हाँ, जरूर से आहू ना, माता बुलाही। हाँ, वही ओकर बुलाव होइल, हाँ, तब हो, नहीं तो, हाँ। नहीं आए कोई। हाँ। हमन भी नहीं आए, मैं 1 किलोमीटर के पहले 18 घंटा रहत रहें। हाँ। अभी मैं नहीं, मैं 18 घंटा इधर रुकता हूँ। हाँ, हाँ। बाकी अभी नहीं आता, माता के बुलाए होते तो फिर आता। हाँ, हाँ। कोई आई हो के लिए भी आ नहीं सके बाबू। हाँ। वैसे। हाँ। ठीक है। ठीक है। स्थापना मूर्ति हरे वो हा। ये बहुत पुराना है, ये वन देवी। हाँ, जो मिले यहाँ मानी वो हरे। हाँ। और ये हरे संगवारी हो यहाँ के मेन वो पेड़ माता वन दुर्गा और स्थापना वाला हरे। हाँ। पेड़ के नीचे भी सब अथी बन के इतना हनुमान लगा दो। अभी जस्ट संगवारी हो, मैं ह बात करे हूँ यहाँ के पुजारी मन से, और ये मंदिर काफी जबरदस्त लगिस मोला। वो आप मन ला कैसे लगिस संगवारी हो, कमेंट में जरूर से बताहू। वो आप मन संगवारी हो मोर चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो लाइक जरूर से कर दहू, ताकि मोर नया वीडियो आप मन तक पहुँच पाए। और ऐसे ही नवा नवा जगह आप मन ला दिखात रहूँ कंटिन्यू, तो सब्सक्राइब जरूर से कर दहू। तो बाय बाय संगवारी हो, धन्यवाद, राधे राधे।